तुम लोग कौन होती? अइसे बाबू, ए जगह ला तुमन ला खाली करे बर लागही। ए जगह ला हमर बुधारू भैया पहिली के बुक करे हे। चल बाबू चल, खाली कर जल्दी। अरे ऐसे कैसे खाली करती, तुम्हारे कहने से खाली करती मैं? ए पानी रोगहा ल देखत हस, एके दिन गिरही त लांडा अंगना ल केचकेच्चा कर देथे। बर्तन भाड़ा मांज डरही कबे त रांड़ी के एकदम खक्खल बक्खल हो जाथे। ए चंडालिन ल देखत हस। एको दिन बुरुन फुसुन करे बिना तोला कछु काम बुता नी करत बने का रे, घर घालुक कहि के। रतिहा के मछी साग ल चाट चाट के जीभ ल लमा लमा के खाए हस रे चंडालिन, तब बड़ मिठाइस हवय। अउ अभी बर्तन मांजे के टाइम म नाटक करत हस। हाँ, बड़ सरपट सरपट तो मारे हस जीभ ल लमा लमा के, खट्टा ए दई खट्टा ए कका के, मस्त मिठाथे कका के। अब बर्तन मांजही कोन, तोर ददा रे? बड़ मैं चाट चाट के खाए हंव। अउ तू नी बोजे, छाती के आत ले दारू पी के मरत ले आए रहा घर म, चखना ए कके झाड़े हवा रतिहा, पोंकत ले उल्टी करे हवा, रतिहा कुकुरो मुत दे रिहिस तेला गम पात हवा। बिहा होके आए मोला 40 बछर हो गे, आज तक 8-10 झन कुकुर तुंहर मुंह ला गंधवा डरे हो मुत मात के, बड़ गोठियात हे मोर करा। पंच तू, पंच तू, गजब के कलाकार हो पंच तू। पंच, लागत हे कुकुर संग तुंहरो भारी पुराना मित्रता हे हो। भई गे ना सरपंच झंठा तुहूं ह, अच्छा बतरे रथा तुहूं माईलोग मन कस। भई गे ना सरपंच घुचावती, जान देवा मोला खेत डहार थोड़ा जाना हे, ट्रैक्टर वा चलत होही त देख के आत हंव, खेत वा जोतवाहूं मैं। अरे, अरे, करियांडो, देख तो रे, ये साले डोकरा ला खेत जात हे, ले बता। घर म देख त साले डोकरी के दुख, एती आबे त साले बांगड़ू मन के दुख हे। का होगे बे बांगड़ू तुमन ला? दादा, ये डोकरा तो कछु नी जानत बे, एला लागत हे बुध बताए बर लागही, हई? आज तो रदुतिया मेला हे गा डोकरा, तैं कहाँ खेत खार किंदरे के चक्कर म परे हस, जा मेला वा किंदर ले। आज रदुतिया मेला हे, तेकर बाद हमर बुधारू भैया देखत हस, ये दे ठेला बिसाए हवय, आज 5000 म गुपचुप बेचही दबा के, अउ हमू मन ला भर भर प्लेट खवाही, ओकरे पीछू पीछू किंदरत हन। ये डोकरा, जा तहूँ कछु चना मुर्रा वा बेच डार, नड्डा सड्डा, कुरकुरे सुरकुरे, फुग्गा सुग्गा तो बेच डार, दू पैसा कमाबे कम से कम। एती तेती कहाँ खेत खार म किंदरत हस? हमन त बुध बता देथन गाँव घर के आदमी अस त कके, फेर कोन तोला बुध बतातिस डोकरा? बांगड़ू, बांगड़ू, मेला में ठेला लेके किंदरे से नहीं होय रे बाबू, जाके जगह पोगरियाए बर लागथे, रसीद कटवाए बर लागथे, कछु करवाए हवा बे, किंदरत हवा आज के दिन, साले आज मेला हे, जगह बुक करना नहीं हे, एती किंदरे ला का होही बे, बांगड़ू नहीं तो। दादा, ए डोकरा सही कहत हे का बे? हमन जगह तो नहीं पोगरियान, कइसे करबो, कइसे करबो? साला जगह तो बुक होगे होही बे, कइसे करबो? चली, चली जल्दी, साला जगह फेर बाँचे होही त एको ठा पइप वा जाबो। अरे यार बुधारू, मोर रहत ले साले तोला का चिंता हे बे? मैं तो तोला जगह देवाहूँ, साले जगह नहीं दिही, तेला पीट पाट के ओइच करा सुता दहा। मोर रहत ले चिंता करथस बे, साले मोर दादा चपरासी हे। चल ना यार, चल ना जल्दी जगह पोगरियाबो यार, जगह नहीं पाबो तो साला हमन के तोर संग म किंदरई फोकट हो जाही बे, गुपचुपो खाए बर नहीं पान एक तो। चला बे, चला बे, जल्दी बे। दादा, मेला तो पूरा फुल हो गे बे, जगह म मिला नहीं कस लागत हे, कइसे करबो? करियांडो कछु तो बता बे। हाँ हो, निपोरी के पोगारू, अब बुधारू ला जगह देवाए बर कइसे करी? एकदम जगह देवाना तो जरूरी हो गे हो एला। हाँ बे, आखिर सवाल तो गुपचुप के हे, अउ खाली पेट मने घर को जाना कतई मंजूर ना हे, इब कुछ ना कुछ तो दिमाग लगानो पड़ेगो। तुमन एती ओती मत देखा गा, लांडा मोला खाली ठेला ला घर ढुलो के लेगे लाग जाही फेर अभी। चल तो, आइडिया आगे दिमाग म। ओ दे, अंते के मइनसे मन ओ दे, लगाए ठेला वा, अउ झुलवा सुलवा। चल, ओमन ला धमकिया के खेदबो, जगह पोगरियाबो, एको आग झा तो फंसबेच करी। चल चली। हाँ, हाँ, ओ दे, तीन चार झा आन आन राज के दिखत हवय, हमर राज के तो नो हे ओमन। चली धमकिया के खेद देबो, साले मन ला उठा पटक मारबो, तहाँ के घरे च रेंगही सीधा। चल तो, चार रापट पेलाबो तो ये दादा, ये बाबा कहत भागही अपन राज। चल। वेले, हेले, हेले, छेटे, छेटे, मोटे, मोटे, नट, नट, लंबा केला, ले, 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 ले। अरे, हम इतना अच्छा केला बेचती तो कोई हमारे दुकान में क्यों नहीं आती, डार्लिंग? हत रे भड़वा लेके मोर डौका, बने बेच न गा, बने, बने, आन तान का के बेचबे त कोन आही तोर दुकान म? इस बार अच्छा बेचती है, अच्छा, देखती डार्लिंग, देखती तुम। वाह, तुम लोग कौन होती? अइसे बाबू, ए जगह ला तुमन ला खाली करे बर लागही। ए जगह ला हमर बुधारू भैया पहिली के बुक करे हे। चल बाबू चल, खाली कर जल्दी जगह ला। हाँ, अउ हमर बुधारू भैया ना गुपचुप ठेला लगाही एकर, गुपचुप ठेला। हमन दबा के खाबो। चल ना त गा दाऊ, जल्दी खाली कर। हमू मन के ठेला ओती रेडी हवय, लानबो सीधा लगाबो। चल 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 दाऊ, खाली कर जल्दी। अरे ऐसे कैसे खाली करती, तुम्हारे कहने से खाली करती मैं? ददा, एकर पावर ला देख तो बे, हई, ए साला आन राज के आदमी हमन ला डरवाबो कथे बे। एला कुछ न कुछ तो करे बर लागही। देख, आखा बाखा ला पेला साले के। हचक हिया मारी न गचक गचक मांझा पीट ला दीना भाग पर हिस्सा रहा। आन राज के, आन राज के कोन ला कहे रे कुकुर लेके? मैं इहें के आं, सुन, मैं एला डौका बनाए हंव, त तोर का छाती फाटत हे तुमन तीनों झन के भाड़वा लेके? मैं का कहे, मैं का कहे महतारी मोर, एमन कहे मोला मारत हे, एमन ला कहे। ओ दे, तोर दोस्त मन भाग गे, अब तहू भाग जा, फेर तोर कुकुर गति नहीं रही। ए करा तैं कैसे ठेला लगा दे गुरु, ए करा हमर दोस्त बुधारू हर साल के रदुतिया मेला म ठेला लगाथे गुपचुप के। ए जगह ला चल जल्दी खाली कर गुड्डू, फेर अभी कुकुर पिटान पिटबो तोला। अये रामा, मैं तुम लोगों का क्या बिगाड़ा है जी, जो तुम तीनों मेरे को इधर से भगाना चाहता है? देख दाऊ, गुपचुप के सवाल हे, तैं एकर ले भागत हस कि नहीं भागत हस, तेला बता कि खदेड़ के भगाबो तोला। निकल ले गुड्डू, निकल ले, सही सलामत रहना चाहत हस त बेटा निकल ले रे, आन राज के अस रे, वहां जाबे दाऊ। कोन आन राज के रे साले हो, कोन आन राज के? साले ह मोर बेटा ए, अंते मद्रास म पढ़े गे रिहिस, तहू साले इडली बनाए सीख के आगे। अब कैसे करबे बता? हई, अब बिजनेस करबो कि नहीं करन? करा गा, करा, बिजनेस करा, तुहीच मन बाप बेटा के बिजनेस हे, हमन कहाँ अब जगह खोजे पाबो? ले, हमन अंते खोजत हन गा। चला हो करियांडो, मोर ठेला ला ढुलो के लाना। साले जेती देख तेती सांझर मिंजर हे, सबे सांझर मिंजर हे। अउ एक वजह सांझर मिंजर मिलही त मुड़ी पटक के मर जहां रे मैं। जावा बा, अंते जगह खोजिया, जावा। हाँ साले, लटपट जगह मिलिस बे। ले, ले, जगह मिल गे, 10 रुपया दे, दू ठो राजश्री लेके आत हंव मैं होती ला। हव ना, हव ना बे, देत हंव, तैं का चिंता करत हस? देख बुधारू, अब जगह तो पा गे, अब हमू मन मेला देखे आबो, त भर पेट हमू मन ला चाट अउ गुपचुप खवाबे रे। ले त भइगे, 10 रुपया दे, हमन चलत हन राजश्री खा के घर। अब मेला के दिन आबो शाम के। लेवा त, शाम के मिलत हन, ठीक हे।